ख्वाब ॾिसणु, ख्वाबनि में जीअण ऐं ख्वाबनि जी साभिया लाइ पाण पतोड़ण अलॻि अलॻि ॻाल्हियूं आहिनि। असां वटि अक्सर नौजवान ख्वाब ॾिसण ऐं उन्हनि में जीअण ताईं महदूद हूंदा आहिनि, जॾहिं त खेनि आसूदी ऐं बामक़सद ज़िंदगी गुज़ारण लाइ अमल जोगी हिकमत अमली जोड़े ख्वाबनि जी साभिया लाइ पतोड़णु घुरिजे। परायूं महल माड़ियूं ॾिसी पंहिंजे झुगियनि सां नफ़रत न करियो। रब पाक जो शुक्र अदा करियो जंहिं उहो अजो नसीब कयो, न त असांजे आस पास अहिड़ा खोड़ इंसान आहिनि जिन खे उहे जॻहियूं बि नसीब न आहिनि। कंहिं सियाणे जो फरमान आहे त कॾहिं कॾहिं इंसान उन ॻाल्हि ते बि तकबुर करणु लॻंदो आहे त हूअ मुतकबिर न आहे। आजिज़ीअ ऐं इनकिसारीअ बेशक हिकिड़ी इंसान जी इंसानियत जो तारुफ़ हूंदो आहे, पर जॾहिं इंसान पंहिंजे उन गुण जो पाण प्रचार करे ऐं उन्हीअ खे पंहिंजी बरतरीअ जो सबबु सम्झे त संदसि निवड़त बि तकबर बणिजो वञे। ज़िंदगी हिकु भेरो मिलंदी आहे, उनखे मुतवाज़िन तरीक़े सां गुज़ारियो। पंहिंजूं ज़िम्मेवारियूं ऐं फ़र्ज़ बेशक निभायो, पर गॾोगॾु पंहिंजो पाण खे बि वक़्तु ॾियो। गुज़री वियल घड़ियूं वापसि कोन ईंदियूं, उन करे भरपूर ऐं मुतहरिक ज़िंदगी जियो। जॾहिं गुनाह ऐं ॾोह जो अहसासु ख़तमु थी वञे त मुआशिरो इंतिहाई ख़तरनाक थी वेंदो आहे। हिन वक़्तु असीं अहिड़े ई मुआशिरे में जियूं पिया जेको बज़ाहिर त सूटेड बूटेड आहे, पर दर हक़ीक़त वहशी जानवरनि जो ठिकाणो आहे। इंसानी नस्ल त ॼण नायाब थी पई आहे। मर्द जी मोहब्बत तेसी ताईं सची नथी चई सघिजे जेसी ताईं उहो कंहिं ॿी औरत खे ॾिसी पंहिंजूं नज़रूं संदसि एतिराम में झुकाए नथो छॾे। माण्हुनि खे हर वक़्तु मुंहुं जड़नि जी मुफ़्त मशवरनि जी ज़रूरत नाहे हूंदी। कॾहिं कॾहिं कंहिंखे अहिड़नि हथनि ऐं कननि जी ज़रूरत पवंदी आहे जेकी संदनि साथ ॾियनि, संदनि दर्द कहाणियूं ॿुधनि, या वरी अहिड़े दोस्त जी ज़रूरत पवंदी आहे जेको खेनि सम्झी सघे। उन लाइ मशवरा ॾियण सां गॾोगॾु मददगार हथ, कन ऐं दिलि वारा बि थियो। कुझु कम अमल बज़ाहिर ॾुखिया लॻंदा आहिनि, पर यकीन रखो ॾुखियो मुश्किल हुजण मां मुराद नामुमकिन हुजणु नाहे। मुसलसल महिनत कंदा त हिकु ॾींहुं अहिड़ो ज़रूरु ईंदो जॾहिं अव्हां खे मायूसीअ बदिरां लाॻीती महिनत वारो पंहिंजो फ़ैसिलो दुरुस्त लॻंदो ऐं पंहिंजी महिनत ऐं पंहिंजो पाण ते फ़ख्रु महसूसु थींदो। वॾा सम्झाणी ॾींदा आहिनि त मुर्क ऐं माठ बि ताक़तवर हथियार आहिनि। मुर्क सां केतिरा ई मसइला हल करे सघजनि था, जॾहिं त माठ रहण सां केतिरनि ई मसइलनि खां बची सघिजे थो। कामयाब ऐं पुरसुकून ज़िंदगी जीअण लाइ फज़ूल ॻाल्हियुनि खां पासो करियो ऐं मुर्कंदा रहो। ग़रीबनि जी गुरबत खे पंहिंजी इंटरटेनमेंट सम्झंदड़नि यकीनन इंसान जे घर में जनम त वरितो हूंदो, पर उहा बि 100% पक अथमि त अहिड़नि जी परवरिश घिटीअ में रुलंदड़ लूसी कुतनि जे हंज में ई थी हूंदी। तॾहिं त संदन अंदरि अहसास खां वांझल हैवान जहिड़ो हूंदो आहे।